पछुआ पवनवा करत बा फजू देह गरमा देह गरमा पिया भइला देह गरमा वर्तमान प्रधान नरेंद्र बाबू की ओर से पुरस्कार में हार्दिक हार्दिक प्रणाम। हमारे समय समाप्त हो रही तैयार होगी हमारे समय समाप्त हो गई काका देह गरमा देह गरमा पिया भइला शंकर भगवान बलमुआ प्रदेश में बाड़े असही सर्दी के मौसम बा कनकनी गिरता बाबा तनी हेन साल का दे दे मेहरारू जब दशहरा बीतल दीपावली बीतल छठ बीतल गंगा स्नान बीतल ददरी मेला भी समाप्त होके वाला बा मेहरारू फोन लगा के का कहली इंजीनियर साहब रोई रोई के कहतरी देखली रुपया रात दिन रुपया के चक्कर में पड़ल बाड़ इन्हें सोना दहा तो उन्हें लोहा पर छापा मरले बाड़ सावन में हरियर साड़ी ले ले रहनी है हरियर चूड़ी पहन ले रहनी है सोचनी कि सावन में आईब कजरी गई थी लेकिन ना आइल खीसे हरियर साड़ी के चूली में झोंक देनी हरियर चूड़ी के लोड़ा से फोड़ देनी सोचनी कि दशहरा में आईब दुर्गा जी देखाइब चरखी पे घुमाइब गुरही जिलेबी खियाइब गुरही जिलेबी गुड़ की जिलेबी लेकिन ना आइल अब तो जाड़ा के मौसम आ गइल बा ए राजा जी रउआ जल्दी बाहर से घरे आ जाई रौरा बिना रजाइयो नहीं खे गरमात एकदम छिठुरा तारू कैसे छिठुरा तारू है ना चैनल लगल बा तनी कहि तो वीरेंद्र प्रधान वर्तमान प्रधान जी की ओर से पुरस्कार पा कैसे कैसे रे कैसे छिठुरा तारू वासुदेव भाई तनी खड़ा हो जाते हो खेत चका जाता मेरे हरिवा कहतरी के बोलम म्यूजिक दे वासुदेव बाबा आशुतोष बाबा मेहरारू कहली हो देह गरमा देह गरमा पिया भइला अशोक प्रधान जी की ओर से पुरस्कार परी भैया के हार्दिक प्रणाम करता रही हाय रे दादा हाय जाड़ा हाय रे दादा हीरा बड़े बाला भाला आराम होकता कॉलेज में वासुदेव भैया धन यादव जी की ओर से पुरस्कार पर हार्दिक हार्दिक प्रणाम आरे गिरे बड़ी बाला भाला भोकता कॉलेज में चोली में जो बना
भइले कुले कु देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइले कुलर आशुतोष प्रभाकर बाबा बिल्डर साहब पटना हमारा गांधी बाबा के भाई बाबा के गोड़ लगनी है लेकिन मेहरारू कहली कि नहीं लो अब कही आइबो कैसे ठिठुरा तारी मेहरारू देखी काहे कवनी कारणवा न लइलो पिया काहे कवनी कारणवा न लइलो पिया लागे भीतर से पाला भुलइलो देह गरमा न रजैया देह गरमा न रजैया पिया भइला गुलर कहो देह गरमा न रजैया देह गरमा न रजैया पिया भइला गुलर एकादगो रही अरे लागे सुदर्शनवा के बिगड़ल रहानवा अरे लागे सुदर्शनवा के बिगड़ल रहानवा पछुआ पवनवा करत बा फजू देह गरमा न रजैया देह गरमा देह गरमा न रजैया
रजैया देह गरमावे न रजैया। वर्तमान प्रधान नरेंद्र बाबू की ओर से पुरस्कार बा, हार्दिक हार्दिक प्रणाम बा। हमार समय समाप्त हो रही तैयार होके, हमार समय समाप्त हो गइल काका। देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइला